समाज के राहुल छोट भाई अरुण अकेला के हाथ जोड़ के प्रणाम बा। रोज सबनी देख रहा बानी हटाओ बा एंटरटेनमेंट। हाय रे जबाना लव मैरिज के बियाह कैले मैं यह मिलल करना मा बाबूजी ठीके कहत रहलन कि तू लव मैरिज करे बड़े एक दिन रोइबे। आज हमरा रोवे के पड़ता है गोइठा पलाटे के पड़ गेल। मेहरारू बिया सेल्फी लेती है सेल्फी का कहीं हम ना खाना बनावती है ना कुछ। आज हम लड़का संभारो खाना बनाओ का करी हम। कहाँ ले जतनी जी? कहाँ ले जतनी खींचो? ई का जतनी हमरा नहीं खे बुझा। कहाँ वा अकेले होने चले के? केहू घरे बात हमनी के अकेले चले के? का चर्चा कर लेवस रे का देखो तनी चिल्लात तनी का कहत नहीं हमें बुझाते नहीं। का कहत रे जिलेबी खा के कहता मेला जाई। मेला जाके कहत नहीं। मेला जाके कहता बाबूजी कहां बड़ा? बाबूजी है ये नहीं कि पैसा ऐसा रखले बनी लॉकडाउन है कमाई ना फिर पैसा कहां बा। चलो बाबूजी के कहो उनकरा से वेलिया का जात से करा के ना तो ई रूस जाई जानते बड़े करा के। भाई देखी तो अरे का हम काम करत रहनी है तनी के ना खाना बनेबो से ना कुछ करबो से गोबर गोइठा पलटत रहनी हम। आ गेलन बाबूजी आ गेलन। ए बाबूजी आ तू क्या करते रे? माइक के दे पूजा करी ना हो क्या होते लोटवा धोई जाते लोटवा धोई दो हई मेला जाए खातिर छन नहीं आइल बा। बदाम को क्या होते बदाम no. क्या करला हो जा हथवा धोई के आवा ई मेला जाए खातिर छन नहीं आइल बा। गंदे लोटा से मार हो क्या होते नहीं है भैया हो क्या चल तैयारी हो जोई है वो कहत बाबूजी एकरा मेला तनी घुमा दो रो तटुए मेला रे हां देवी जी के मेला चलबे दशहरा के मेला आइल बड़वे तो देवी जी के दुर्गा जी देखे जाई मूर्ति देखे घुमा के बनू हां तो पैसा इस तरीके बनू पैसा ए लॉकडाउन हमरा लगा पैसा धइल बा। चलो हम घुमा देम तनी के चलो चलो पैसा रखले बनी नो हम घुमा देम चलो सब घुमा दे कहत ना रह हमनी के ढेर कुछ खाइन जा पैसा रखले बनी अरे हम नो घुमा देम कोई देरी घुमा देम चलो घुमा दी है कहत रह तू जा तैयारी हो जो रे घुमा दे तनी हमहु पे नहीं जो किन तो मेला चली। चली बाब एथि कहां गेलो बाबूजी ठीक लागत नहीं हो? हां हां एकदम ठीक लागत है। अब ते दशहरा के मेला घुमल जाई का किनबू तू अपना के? साड़ी की नाम और सब कपड़ा की नाम मेकअप के सामान की नाम खाए के बारे में नहीं कुछ सोचो जिलेबी छोड़ खाए वाला भाई केहू पहले खइबे ही पता चली। केहू हां हां ई का पहली जिलेबी खाइए जिलेबी बाबूजी के देखो ना कहां रह गेलन। आज ले बाबूजी के बना दे। उहे पैसा दी है उनकरा के ले लो। बुलावल दे चलो हो बाबूजी चल चलो भैया मैं मोय त ना छोड़म जानू खाई के एही में धर के लियो जे फिर काल खाई ई थी बेगावा काहे के ले तरह अरे जो छोटी सामान खाई जाओ अब ले ले जोड़े से धर झूठ बटोर के ले मैं ई देखी कुल गंदा बात बा ना केहू का कही। ए सर पैसा लगेला पैसा हां चलो चुपचाप साथे चलो चली एने से चलो चलते नहीं से हमरा रास्ता वाला का तानर नहीं की हां मूर्ति घुमल जाई। बाबूजी बड़ा खुश बड़न हो। चलो हां खुशी है बड़ा खर्चा से करी है। अरे उनका कपड़ा आज कौन रास्ता भले क्या होतनी खेत में जोताइल बैठे तो कैसे चलबे एरोप्लेन से चलो चलो 60 रास्ता कैसे कर रास्ता में चलल जाला। अरे 60 जल्दी मेला में पहुंचे तबे तो घूमब जा साँझ बजे फिर आवे में ओने से चल समाज बबुआ के रास्ता बैठे चलो कहनी घर है एगो ई रिक्शा बना दियो ई से चल चले हम ए बाबूजी पैसा से ले हम बड़ा ट्रेन लेके उधर सुना पैसा ले ले बड़ा पैसा पैसा हां मेला में ऐसे ही घुमा दे करता रह। हम कहनी है घुमा दे हम पैसा नहीं के लेके हम कहनी हम खाई सामान की ना पैसा नहीं के लेके पैसा नहीं खन लिया ई पैसा नहीं खिले ले पैसा क्या करे हम घुमा कहनी के रे आई हो दादा हमरा के ले कोने बेइज्जती करई बका तारा कहनी हनु। पैसा नहीं खिले ले अरे का करता रे अरे भैया मोले सो अरे दादा हो गया पकड़ी झूठा ना मारी अरे काहे के मारता रे है ना हो आई दादा अरे
भैया हो क्या देखो तो क्या करबो तो लो ते हमर माथा पगला रख दे बोलो हम ना जाई हम कहनी है तो हम ऐसे ना जाई अब तो का हम पूछो नहीं है ना उनकर से अरे मोइलस रे भैया का वाले अरे मोइलस रे भैया अरे छोड़ दे चश्मा इन गिरल अरे पप्पा मत मार अरे मोइलस हो वही भैया लोग कला अरे अच्छा चश्मा पहनो चश्मा वा ए बाबूजी मेला घुमावे खाती अरे मोइलस रे धोन रे बाप रे छोड़ा सुना तारा से ओई गरिए कहाई सुना अरे मोइलस रे भैया पैसे कहाई लो पैसा लेके चली मार करे कहां कोइले हो ई ना अरे मुआदी हो दादा अरे कैसे दादा चल मम्मी अरे बाबा अरे मम्मी ये बचा रे भैया ये भैया रहे तो चल आई तो अति कदर वाला एकदम से अरे पानी मोइलस रे अरे बाबू का भई रे का भई अरे तू ऊपर ना चढ़ के हो ए भैया हम नीचे रहा उतरम तारा हम घर ही कर एनु के मेला घुमावे चले के बोल तारा पैसा लगे ना चले के चाहिए ए भैया ये मोइलस हम कहली बने ना अरे मोइलस रे देख लो हम कहनी है लिपस्टिक के इनका मार भरोसे कोई क्या होता देखी तो अभी हमारे उल्टे नु बोलत नहीं लिपस्टिक में आग लगा अरे मोइलस तार तो मेला जाके से अपने पानी फिर दल हमनी के आई वही खातिर अरे काहे के मार भैया उतर जा मारी नानू रे छोड़ के नाम मार मत मार मारी नानू रे मारी न करके तू घर पे कहे न कला के पैसा नहीं खे रस्तिया में आके चाहता ना संपत्ति बस सब यही पर नीलामी खत्म ठीक बा मैं तेरे का मेला गयो चल मेला को घरवा कोई के चल रही तो यही से किसी आ गई सपने कब पूरा करनी मरबे नानू रे मरबे नानू जाए दे काहे के परेशान करे पैसा नहीं खे उनका लगे नहीं क्रिया मातारी कसम खो पहले आई नीचे आई ना मत धरती कसम बुढ़ारी में उतर जा टंगरी उमरी टूट जाई कि हॉस्पिटल जाके पड़ जाई और खर्चा करवाई 10 रुपया हमारे लगे नहीं क्या तार के कि प्लास्टर करवाई ए भैया चोरी का चोड़ गनी उतरी कैसे हो वही कनिया के लेके भैया मार मत जा दे मातारी कसम धरती कसम आसमान कसम सब धरती बेच दे हाँ लेकिन तोरा का मेला घुमाए त घर ना बोले कि रो रहल है एनु लिए कमी के झूठो के हां कहता रन कि मेला घुमाता नहीं बिना पैसा का मेला घुमा जाला चलो भैया हई देख कहते हम नया कुर्ता पहन के चलनी है कि तू हमारे के मेला घुमाइबो हमारे का तो पुरान एकर सामान है इनका सामान किने के रहल हटे चलो कुछ मैं हमें सपने को पहले खेल मातारी कसम जाए दे चल ऐश्वर्या राय कसम रवीना चंदनी कसम सब बेच देम सब बेच के तालू का मेला घुमे चलो मार के कमर तू दरस हो चली आओ तनी अब का बड़ी नहीं हो समाज के राव छोट भाई अरुण अकेला के हाथ जोड़ के प्रणाम बा रोज सबनी देख रहल बानी हटाओ बा एंटरटेनमेंट ये वीडियो में रोज सबनी के दिखावे के हमनी कोशिश कैले बानी जा कि हटाओ बा के जेब में 1 रुपया भी नहीं है फिर भी अपना फैमिली के मेला घुमावे दशहरा के लेके चल गए बड़न लेकिन बीच में उनकर लगा का पता चलल बा कि पैसा नहीं है कितना हंगामा कैले बा रोला पैसा ना होखे तो मत जाई लेकिन रोवा भगवान के देवी देवता के घरों से हाथ जोड़ सके नहीं खुश रही यही तरह देखते रही हमारे चैनल बहुत प्यार मिल रहा बा हमारे चैनल के यही तरह प्यार बनल रही रोवा डिस्क्रिप्शन में एगो हमारे चैनल बढ़ुए मस्ती कमेडी फटाओ बा जाई ओकरा के सब्सक्राइब करी लाइक करी ज़्यादा से ज़्यादा शेयर करी।